प्रिय श्रोतागण, आपके समक्ष एक बुद्ध वंदना प्रस्तुत कर रहा हूँ कि नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य। नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य। नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य। कि बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। बोलो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। बोलो बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बोलो पाणातिपाता वेरमयी, सिक्खापदं समादयामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। आदिन्यदाना वेरमयी, सिक्खापदं समादयामि। बोलो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। कामेशमिच्छाचार वेरमयी, सिक्खापदं समादयामि। बोलो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। बोलो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। मूसावादा वेरमयी, सिक्खापदं समादयामि। मूसावादा वेरमयी, सिक्खापदं समादयामि। बोलो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। ओ सुरमिर्माज्यपमद्ठन वेरमयी, सिक्खापदं समादयामि। बोलो सुरमिर्माज्यपमद्ठन वेरमयी, सिक्खापदं समादयामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। अरे मानव जरा मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। हे मानव जरा मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि।